अरे का हो ई घमावा में का करत हो? रोज घरे में आईना देखत रहलू, आज देखत घामे में घूम घूम के आईना देखत हो। तोहे घामो ना लगत है का भइल का? अब का बताई तहरा से कि का भइल आ जान के तू करब का? अरे भाई करे लायक रही तो करी आदमी ना, तू बतावा था। अरे इहे देखो तानी कि नैहर में कैसन रहे, हमार चेहरा कैसन रहे, आ कैसन हो गईली, आ कहाँ के फंस गईली। फंसालू? तारा के फंसा के ले आई बनी, हम बियाह क के ले आई बनी, बुझलू? हाँ जाना तानी बियाह क के लाइल बड़ो, यही से जारत तारो। सुनो एगो बात। हाँ सुनावा। हम तो नैहर रहत रही एसी में, हाँ हाँ एसी में, एने देह जरी जाता हमर खेती में। हम तो नैहर रहत रही एसी में, हाँ हाँ एसी में, एने देह जरी जाता हमर खेती में। अब पढ़ले लिखले का बाड़ू ना, अब तुम्हें का समझाई हम? हाँ तो पढ़ लिख के तू उखाड़ ले बड़ा, और खेतवा में जाके कलम चलावेला। कौन कलम हो? खेतवा में कौन कलम चली? हाँ हाय फरसवा। अर्थवा फरसवा छोड़, आई फायदे के बाद सुन। मजा मिली नहीं एसिया कुलरिया में, हाँ कुलरिया में, रानी जवन मजा पूर्वी बेअरिया में। हाँ हाँ अंगूर ना मिले ना खट्टा खट्टा। मजा मिली नहीं एसिया कुलरिया में, हाँ कुलरिया में, रानी जवन मजा पूर्वी बेअरिया में। यही से तारा घर में एसी कूलर फ्रिज पंखा छोड़ के खटिया चटाई पटरी सब बरले नु बा। अरे कितना बड़का सुविधा बा। आ सुना तनी हमार नैहर के सुना। हाँ ताज तू नैहरे के सुनावा। जाड़ा में सुतत रही चालू के हीटर, गरमी में ठंडा पियत रही 2-2 लीटर। जाड़ा में सुतत रही चालू के हीटर, गरमी में ठंडा पियत रही 2-2 लीटर। धइल कजुआ बादाम रहे पेटी में, धइल कजुआ बादाम रहे पेटी में, हाँ हाँ पेटी में, एने देह जरी जाता हमर खेती में। लगेला। अब वही आराम करा, बाद में डॉक्टर अपन काम करी। यही से ना कहलू ए जी हमके चक्कर आवत है, हमार गोड़ थरथरात है, ए जी हम गिर जा।
ई सब आरामे के दिन हो। अच्छा तो हमार तबीयत खराब होला तो तहरा मजा मिलेला? अरे मजा हम का ले, मजा तो डॉक्टरवा लेला ना। खाई के मोटाइलू ना काम कुछो कइलू। बुझाइल एही से तबीयत के मरीज होई गइलू। अच्छा तो एक बार दो बार डॉक्टर से का दिखा देली तहर फाटे शुरू? अरे अरे का फाटे रे? माथा छाती करेजा कुल और का? खाई के मोटाइलू ना काम कुछो कइलू, एही से तबीयत के मरीज होई गइलू। मजा मिले ना मोटा की शरीरिया में, मजा मिले ना मोटा की शरीरिया में, हाँ शरीरिया में जौन मजा मिले पतरी को मोरिया में। अच्छा तो तहरा पतरी कमरिया वाली चाहिए तो पतरकिए के ढूंढत रह अइह राती में तब तहरा के बताई। ना ना तू अब मोटा का ले आई? काजू ले आई, किशमिश ले आई, छोहरा ले आई, एक बोरिया ले आके रख देतनी। अब खा खा के खाली मोटा, दाल भात तो तू छोड़िए दो ना। काहे बढ़ल ह सुन, बीपी बा बढ़ल हमर टेंशन के मारे। घर बर ऐसन मढ़ाइल बा कपारे। अच्छा कमाए वाला के टेंशन है ना, आ घरे बैठ के खाए वाला के टेंशन होता। हाँ तका सही न कहता, बीपी बा बढ़ल